बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राईब करो, लाईक करो, कमेंट करो, शेअर करो। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव, सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बोलो भाई सब संत की जय। तो आजेरो कार्यक्रम कैलासवासी लालचंद अमरू राठोड ये बापूजीन देवाज्ञा वेगी जेन आज 12 दन वेगे। वेगे, वेगे। साधु संत के, सूरत से किरत बड़ी, बिन पल के उड़ जाए। सूरत तो जाए लेकिन किरत कभी न जाए। अरे तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। जो जीव जन्मेन आयोच महाराज, हा, हा। जो जन्मेन आयो जको एक दन, हा। हो। जायवाळो। हळूहळू जायवाळो छ, आया सो जाएगा। हाय राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़े बैठे। कितने पहरे जंजीर। राजा महाराजा ऋषि मुनि देवादिकेन सुद्धा मरण छोडो छोडो कोनी। तो तमामेन काई मरण छोडिये करन गॅरंटी छ काई? छेनी। 7 दनेम जावाच, 7 दनेम। हा। आतच केदू छू। तो 7 दनेम जावाच। ई बापूजी चलेगो कोई नवल छेनी। हावनी। ई बापूजी जे वाटेन गो वाटेन आपेन बी एक दन जाणू छ। हा, हा। परंतु ओन के लागे मरावे परी कीर्ती रूपी उरावे। आज बापू मरताणी स्वर्गवास छ। हा, हा। तो आज कीर्ती रूपी सासी आपेन माई जिवंत। जिवंत छ, जिवंत। ज्याने भक्तीचा जिव्हाळा तोची देवाचा पुतळा। अशा पद्धतीती बापू स्वर्गेम विलीन वेगे। हावनी। तो जाय होय आत्मा, पण म मारे वडती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हुयो चालू विषय सुरुवात करू छू। आणि ओनूर कार्य घडायवाळ हे दुःखांकित वणेर सुपुत्र लक्ष्मण लालचंद राठोड आणि तुकाराम लालचंद राठोड यो दुःखे माईती परिवर्तन व्हाशे ईश्वर चरणी प्रार्थना करा आणि चालू विषय सुरुवात करा। कारण याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा। वा रे वा वा। आजेरो नामदान आणि सवारेरो हेवाळो जको अन्नदान, हा। ओ बापूजीन उपयोगी पडी चाय करताणी आपण आज गामोगामेती जमे हुए हरिभक्त पारायण भजनी मंडळ। हावनी। हमारे गुरुवर्य नामदेवजी महाराज पळसखेडाकर, उणूर साथोसाथ हमारे नाना प्रेमसिंग जी महाराज पळसखेडा, हमारे अंबोड्यार महाराज, वसे हमारे राजू महाराज, अबालेक सावंगीर महाराज आये ते। सेवेन आज आपण नामेरो वर्षाव करे करता, हाव। ए बापुरे आत्मान त्रिकाळ अशी शांती मळी चाय, हाव। करताणी आपण आज भगवानेर चरणी सेवेन विनंती करेवाळ छा, करन म धावते वेगेर माई 20 मिनिटेरो कार्यक्रम छ, थोडेसे केर माई ईश्वर परमात्मान प्रार्थना करताणी चालू विषय सुरुवात करू छू। हो वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ब्रह्मानंद परम सुखदं केवल ज्ञानमूर्ति, द्वंद्वातीत गगनस्य दृश्य तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एक नित्य विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम, भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि। अशा पद्धतीत ईश्वर चरणी प्रार्थना करतो हुए चालू विषय सुरुवात करा। कबीरजी महाराज एके ठिकाणी को, कबीरा कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रो। जे दन आपण जन्मेन आये, लोक हसरे ते, लोक खुशी मनारे ते, आपण रोरे ते, परंतु अशी कोई कार्य करताणी जावा, अशी कोई करणी करताणी जावा, आपण हसते जाई चाय, लोक आपणे सारू लार रोई चाय। सेवालाल महाराज की जय। सारी दुनिया रो करतार, मारी सुणला पुकार, शरण आयो रे भाया, ले लो अवतार, शरण आयो रे भाया, ले लो अवतार। सारी दुनिया रो करतार, मारी सुणला पुकार, शरण वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। निरगुणी निराकार मारी सुणल पुकार। जना आयो रे भाया, लेन अवतार, जना आयो रे भाया, लेन अवतार। अरे दन वेताणी तावडत परो चंदा वेन सीतळाई। बोल, बोल। वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। हे वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। वाळपणी सेन पुरायो मारो रघुराई। निरगुणी निराकार मारी सुणल पुकार। जना आयो रे भाया, लेन अवतार, जना आयो रे भाया, लेन अवतार। अरे तूज मारी छी, तूज तारी छी, तारो छ कारभार। बोल, बोल। जो कोई तोन शरण आये, वोन लगाज पार। जो कोई तोन शरण आये, वोन लगाज पार। जो कोई तोन शरण आये, वोन लगाज पार। दास सुरेश लाचार मारी सुणल पुकार। जना आयो रे भाया, लेन अवतार, जना आयो रे भाया, लेन अवतार। सारी दुनिया रो करतार मारी सुणल पुकार। जना आयो रे भाया, लेन अवतार, जना आयो रे भाया, लेन अवतार। आहा! सारी दुनिया रो करतार, मारी सुणल पुकार, शरण आयो रे भाया लेल अवतार। कहा, दीन अपराधी शरण आयो, तू दाता वनमाळी। हा। भक्ती री तोन भीख मांगा छा, भरद हमार झोळी। हावनी। निर्गुण निराकार मारी सुणल पुकार। हा। कारण हे पवित्र परमात्मा, तोन जो जीव शरण आयो, शरण शरण हनुमंता, हा। तुम्हा आलो रामदूता, काय भक्तियाच्या वाटा, मज द्यावया सुवाटा। वा, वा। हम एक दीन छा, हम अपराधी छा, तोन शरण आये छा। शरण आये जेण, हा, जरूर परली कडी ले जायस। ओ, पुढील आवाज कोनी आरो काई? परो चांदा वेन सीतळाई, वाळपाणी सेन पुरायो मारो रघुराई। करताणी ए भजने पर शिवाजी उत्तम राठोड, रेवाळ माळतोंडी के? हा, उण सामती 21 रुपये दिने, धन्यवाद, धन्यवाद। प्रकाश सोपान लहाने, रेवाळ माळतोंडी, उण सामती कतरा? 501। मारा तो कोनी बादे मामेन। हा, ओर सामती 500 रुपया दिनो, धन्यवाद। उणून सेवा भार आशीर्वाद। शेषराव भीमराव राठोड, रेवाळ माळतोंडी, ओ भिया सामती सुद्धा 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। प्रदीप शंकर राठोड, रेवाळ माळतोंडी, ओ भाऊ सामती सुद्धा 101 रुपया देन, धन्यवाद, धन्यवाद। उणून सेवा भार आशीर्वाद। ओरे करता मेरे सज्जनो, तूज मारी छी, तूज तारी छी, तारोच कारभार। हा। पण जो कोई तोन शरण आहे, ओन लंगा the पार। वा, वा, वा। दास सुरेश लाचार मारी सुणल पुकार, शरण आयो रे भाया। तू लेल अवतार। जरूर ओ भगवान परमात्मार नाम चिंतन करेती तो एक घड़ी सो आधी घड़ी, आधी माई पुनियाद, संगत करले साधु की 13 कोटि कटे अपराध। हमार प्रेम सिंह नाना के लागे। ईश्वर सिंह बापू भजनेर माई को, हा। तारो कोटि पाप कट जाहे। भजन करे एक घड़ी, एक वेळा भजन करेती कोटि जन्मेरो अपराध कटच। हा। ई साधु संतेरो लिखाण छ मेरे सज्जनो, तम आता लढाई मत करो, पिसा दे सारू लावा, हम लेला। एक रजिस्टर लेलो आणि ओवडी लखन लाव। संतोष रोहिदास राठोड, रेवाळ माळतोंडी, हमारे भाऊ सामती 51 रुपये दिनो, धन्यवाद। संजय लच्छीराम राठोड, रेवाळ माळतोंडी, हमारे भाऊ सामती सुद्धा 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। राहुल आडे, रेवाळ माळतोंडी, ओर सामती सुद्धा 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। पार्टी काय? हा, हम येनु सोबत दोस्तानो जास्त करायचा का की हम येने जर आप हिडक नाके तो ये डबल होटल लाव कोनी नी। हो, तमाती घणो काम छे। हा, भजनेर कार्यक्रम सांभळे तो आणि एक लिस्ट बनाताणी दे मेलो छे। बाई बापड़ी तो एकेरे नाम आया कोनती आवे लोगो। वोनो खाता ओपन कोनती रे, लाडकी बहिणी पडे आज, थांब दर्शक। वो बादेम ठोक ठोक नोट द्यावी। दिये, दिये। थंडी माई काकळ रीच सध्या पिवशी, गरमी लेच कुण के महाराज। तो उसना पासना लेताणी पण दिये, तमार कन हे तो कमीत कमी नाम सुचा दो, परभाती दे दीजो, हमेन काई अडचण छेई। आवा। यूट्यूब पर रोज सांभळरे सेन मालम छ। तो वरे करता, हा, जेरो भगवान भजन आसो छ की, ई बापूजी चलेगो कोई नवल छेनी। साधु संत सुद्धा भजनेर माध्यमे माईती के, काई के लागे? काई? दो दिन के जगत में आहा। सब चल चली का खेला रे। बोल, बोल। दो दिन के जगत में सब चल चली का खेला। दो दिन के जगत में सब चल चली का खेला। कोई चला गया, कोई जावे। बोल भी। कोई गठरी बांधा सीधावे। हा, हा, हा। कोई खड़ा तैयारिया के। सब चला चले का खेला। दो दिन का जगत में सब चला चले का खेला। कोई चला गया, कोई जावे। बोल, बोल। कोई गठरी बांधा सीधावे। वाह, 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 वाह। कोई खड़ा तैयारिया के। सब चला चले का खेला। दो दिन का जगत में सब चला चले का खेला। कर पाट कपट छल माया। आहा। लाखों करोड़ा कमाया। वाह, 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 वाह। संग चले नहीं एक रे। सब चला चले का खेला। दो दिन का जगत में सब चला चले का खेला। यह नश्वर सब संसारा। करो भजन ईश्वर का प्यारा। वाह, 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 वाह। ब्रह्मानंद कहे सुन चेला। सब चला चले का खेला। दो दिन का जगत में सब चला चले का खेला। यह नश्वर सब संसारा। बोल, बोल। करो भजन ईश्वर का प्यारा। वाह, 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 वाह। ब्रह्मानंद कहे सुन चेला। सब चला चले का खेला। दो दिन का जगत में सब चला चले का खेला। कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तैयारी अकेला, सब चला चली का खेला। जे दन बापूजी जन्मेन आयो तो, हा, वो दन, हा, जसे अवस्थार माई आयो तो, वसे अवस्थार माई चले गे मामा। हा, अतरा बापूजी कमान मेलगे, परंतु सोबत काई लेगे काई? कोनी। अब मनको अतरा कमायर बाद थोडा फार तरी ले जाय रनी। अरे, आपण एक मुट्ठी भर जार बांधे, हाव जार सुद्धा आपण वाटे पर ले जान छोड लिदे। छोड लिदे। कपाळेन एकच रुपया, हा। लाखेती कोटीती जरी कमायो, एकच रुपया कपाळेन लगायो जो हाव रुपया सुद्धा आपण वाटे पर काढ लिदे। हाव काढ लिदे, जार भी छोड लिदे, जसो आयो तो आया सो जाएगा। जसे कतराई जरी कमाय, तो आपण शेवटी आता सारी छोडताणी जायवाळ छा, कारण ईश्वर सिंग बापू के लागो भजनेर माई, काई को, मुठी बांधन आयो बंदा, हात मसळतो जाईस। हा, काहीतरी लायते। ई वात खरच। आपण भजन्या कधी कधी हानू आदर आदर केदेत, पण हमार गुरुवर्य नामदेवजी महाराज सरीक मनख्या एक सखोल विचार करताणी आपण अधुरी वात ये पूर्ण करन दखाडच आणि जरूर सांभळावच। तो आसो बापूजीर केणू छ की आपण का छा की हात पसारते आयते आणि हात पसारते जायवाळ छा कोनी, परंतु मुठीर माई काहीतरी लायते, काहीतरी सिदोरी लायते, परंतु जायर वेळा मात्र ठाले जारे छा, आपण जारे छा, वो कोनी गे, वो काहीतरी लेगे। ईश्वर सिंग बापू जे वेळे समाजेर माईती गे, हो, जना सोबत भी काहीतरी लेगे आणि समाजेन आस कोई सिदोरी देगे महाराज, ओ हो, जिंदगी भर भी आपण खातो खुटेवाळ छेनी। पण असे समाजेर माई संत छ। आपण बी काई करा, जायेर वणा हात पसारते जायेपेक्षा सोबत काहीतरी ले जावा। जे दन आपण जन्मेन आये, हा। आव जायेर बादेम आपणो काहीतरी, आपण केती वळखे, आपणो काहीतरी नाम पडो, नाम। हा, जन्मेन आयेर बादेम बी आपणो नाम पाडे। आणि चले जायेर बादेर माई बी नाम। नामच चलार। अब देख बापूजी चले गो, लार बी नामच रेगो। जसो नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। मनख्यान जीवनेर माई नाम श्रेष्ठ छ आणि ऊ नाम आता साधू संत कच की नामे विना तरण उपाय छेनी। नामे विना आपेन तरण उपाय छेनी। नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य पळती। भगवानेरो भजन। हा, एक आपणे जीवने सारू स्वहिताकारणे संगती साधूची, भाव भक्ती हरीची, भेटी तेणे हरी तेथे संत, संत तेथे हरी, ऐसे वेद चारी बोलताती। हो, मसाद लोक कमातानी चले गे, सोबत काही कोनी लेगे। जसो आपण बी एक दन वसे जायवाळ छा, परंतु काहीतरी सोबत ले जायेर छ तो भगवानेर नामस्मरण करा, आछे काम करा। लोक आपणेन आता जरी के दिने तो माटी आछो र, चले गो जको मनख्या आछो र, वतरा जरी के दिने तो आताच मुक्ती मळच महाराज। कारण ई बापूजी अतरा कमातानी शेवटी एक दन पखेरून वडन चले गो, कारण भजन को सेन छोड गो मारो नायका। मारो नायका पखेरून वड गो रे। सेन छोड गो मारो नायका पखेरून वड गो रे। छोड गो मारो नायका पखेरून वड गो। छोड गो मारो नायका पखेरून वड गो। छोड गो मारो नायका पखेरून वड गो। दन बदवार 12 वाजेना। राजा आयो तो लेना। कडी तोड गो मारो नायका पखेरून वड गो। तोड गो मारो नायका पखेरून वड गो। सेन छोड गो मारो नायका पखेरून वड गो। दन बदवार 12 वाजेन, एम राजा आयो तो लेन, कडी तोड गो मारो नायका पखेरून वड गो। आणि ये भजने सांभळन विमल लक्ष्मण राठोड मातोंडी हमारे भाई सामती 51 रुपया, बाबासाहेब ताराचंद जाधव 51 रुपया, प्रेमसिंग ताराचंद जाधव 51 रुपया, ज्ञानेश्वर लक्ष्मण राठोड 51 रुपया, उषाबाई देवीदास राठोड 51 रुपया, राहुल शंकर राठोड 51। बेटा बोडी रोरे धारो धार, नाती पोत मने माई झुर।